कोनो दूसर के दुख ल देख के दुखी हे, त कोनो कतको झन ककरो सुख ल देख के दुखी हे। हर साल 2 एकड़ खेत ले डरथे रे, हर साल दू जोड़ी बइला, दू ठन बिहाव घलो निपटा डरथे, ककरो घर कुरिया ल घलो झटक देथे। ओला मरना नहीं आवे घलो किथे, त ओला काबर मरना आही गा? हैं? अपन करम कमे म आगू बढ़त हे, त ओला देख देख के परोसी अपने अपन भर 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 बढ़त हे। ये दुनिया ल सुंदर हे घलो कहे लगथे, अउ बेरा बखत म दुनिया ल बहुत खतरनाक घलो, बहुत खतरनाक कहे लगथे। दुनिया तोला बढ़ती नहीं देख सके, माटी के लोंदी कस चपक दिही, बिपत के बोझा म लदकाय रहिबे, कोनो अउ आके लदक दिही। जरे म नून डरइया कतको हे, मलहम लगइया कोनो नइ हे। सुख म चांटा कस झूम जही, दुख म रोवइया कोनो नइ हे। लखन श्री रामचंद्र की जय। कोनो सियान बोलिस हे लाइन ला, कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, कोनो धन के दुखी उदास। शारीरिक, मानसिक, आर्थिक, पारिवारिक, सामाजिक, अदालती, कोई न कोई, कोई न कोई गिरह आदमी ला घेरे थे। हाँ। अबे दे, अब मैं 12 महीना रामायण गावत हंव, एमन ठंडा पानी पीथे, मैं गरम गरम पीथंव। त कहीं न कहीं घेरे हे न महूं ला। अउ दू ढकना दवा पी हंव, तब एतिया हो नहीं गे। कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, कोनो धन के दुखी उदास। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास। माँ के कोख ले जेन दिन धरा धाम में आए हन सज्जनों, तेने दिन के रोवत हन, तेन आज तक रोते हन। रोते रोवत आए हन, शिकायत करत जियत हन। ए, अभी ले चुरे यार, कतका बेर खाबो? हैं? अच्छा, हमर टीकम भैया मन नहीं आय रहिसे। त ईश्वर भैया कहिथे, "चलो तो आप मन तैयार हो, अपन बैठ जाओ, हम मगन मजा मार दे।" 5 के बजे ले घर पहुंच जाबो कहत रहे। ओ आगे, आगे इसी की तरफ फेर रोइल धले तनो फेर गए यार। बिल्कुल हमन मंच तरफ पाँव हा बढ़ गिरिस हे, उहाँ भोजनालय ले एती आगे हो गे, गाड़ी ते में शुरू खड़े थे। आगे, आगे गुरुजी, आगे, आगे। तब फेर माने शुरू में हाँसे हन, अब आगे किहिस तहन भों, भों। मजा मार दिन कहत रहेन गा। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे? अच्छा, अउ काबर रोवत हन? त 3 बजे हमन ला बैठना रिहिसे, 1 घंटा लेट से चलत गाड़ी हे। 4 बजे बैठे, 4 बज के 15 मिनट में बैठे मंच में। हो गे? त काहीं न काहीं दुख तकलीफ म तो मरते छन। जब ले आदमी जनम ले हे, आज तक मरते हे, सुख लगा के कहाँ जियत हे, रात दिन कलहरते हे। कोनो कान पीरा म मरते हे, कोनो दांत पीरा म मरते हे, गोड़ पीरा म मरते हे, कोनो हाथ पीरा में मरते हे, पेट पीरा म कलहरते हे, छाती पीरा म हफरते हे, जर बुखार पड़ते हे, रात दिन कलहरते हे, कान ल खोधरते हे, फलानी सही ओदरते हे, मउहा सही झरते हे, होरा सही बरते हे। जब ले आदमी जनम ले रात दिन मरते हे। नहीं जियत हे सियान। नहीं जियत हे आदमी ह। भले सियनहा गोठियावत रथे, मोर चार झन बेटा हे, चार झन बहू हे, आठ झन नाती हे, बुढ़त काल के साथी हे, बुढ़त काल के लाठी हे, अइसे भले कहि देथे गा। लेकिन एक झन नाती हे, बबा, बबा, ददा, ददा कहत आथे, दौड़त, दौड़त तो भरस ले गिर जाथे, मर गे भगवान में। उही दे कहत रथे, बढ़िया जियत हंव बैसाखू, बढ़िया जियत हंव, बहू मन पानी टिपो डरथे, कुन कुन पानी में नहात हंव, ताते खात हंव, ताते नहात हंव, हैं? बढ़िया जियत हंव, बढ़िया सुख लगा के जियत हंव, सुख लगा के जियत हंव, अउ नाती भरस ले गिरी तहन ले, मर गे भगवान। त कहाँ जियत हो? नहीं जियत गा। मैं खुद अपन आप बर बोलथंव, अगर कोई भी आदमी मोर बारे में पूछत होही, मोर टोना टार में, वो मिलही धन नहीं रोमित कुमार ध्रुव, त मोर गांव के मन स्पष्ट बोलत हे, ओला नहीं पावत भाई, तिहार बार में घलो नहीं पावत ओला, ओला नहीं पावत हे, तिहार बार में घलो नहीं पावत। हाँ, वो तो तीजा पोरा बाहिर मानथे, बेटी मन मइके में मानथे, वो ससुराल में तीजा पोरा मानथे। वो तो रात दिन रामायण के मारे मरत हे, नइ काहत होही हमन ला। त हमन कामा मरत हन? हमन रात दिन रामायण के मारे मरत हन। त जियत कहाँ हन सियान? लखन श्री रामचंद्र की जय। कोनो कम म मरत हे, कोनो जादा म मरत हे, कोनो कपड़ा वाले के तगादा म मरत हे, कोनो देसी म मरत हे, कोनो विदेशी म मरत हे, कोनो अदालत पेशी म मरत हे, कोनो कचरा गोबर में मरत हे, कोनो सगा सोदर में मरत हे, कोनो घाव गोदर में मरत हे, कोनो कहर में, कोनो जहर में, कोनो रेंगती डहर में, त कोनो सुनामी लहर में मरत हे। होगे? कोनो मथुरा काशी म मरत हे, कोनो सर्दी खांसी म मरत हे। खाए बर लकर लकर, नाक मन सकर सकर, रेंगत हे धकर धकर, सुते हे टकर टकर, नींद नइ परत हे। साग पान कइसने मिठावत हे, तेकर हिसाबे नइ पावत हे। कहाँ आदमी जियत हे सियान? नइ जियत हे गो। लखन श्री रामचंद्र की जय। त लक्ष्मण के जिंदगी में शोक, मोह, भ्रम नइ हे। वो शोक, मोह, भ्रम ह तोर हमर जिंदगी में हे। हाँ, जेन ब्रह्म के तीर में रही, तेला भ्रम नइ होय। अगर भ्रम होइस माता सीता ला, का भ्रम होइस? तोर भैया तोला चिल्लावत का लक्ष्मण, कहीं तकलीफ में ओहा घेरा गे, जा तो। माता सीता ला भ्रम होए, तब सीता माता बड़ तकलीफ पाए। होगे? माया मिर्गा के नाम से माता सीता ला भ्रम होए अउ तब वो तकलीफ पाए। सुंदर राजकुमार के भ्रम सुपनखा ल होगे, त ओकर नाक कान कटाए। ये भूलन रिहिस तइसे लागथे का उहाँ जंगल में। हो, एमन सब खूंद खूंद आदत रिहिस तइसे लागथे। माने सीता माता घलो भ्रमित होए, मारीच घलो हे, रावण घलो भ्रमित होए, सुपनखा घलो ह भ्रमित होए, अउ 14,000 सैनिक सहित खदूसन तीस रहिस, उहू मन भ्रमितेच होए, भूलन नइ पाए ओमन। लखन श्री रामचंद्र की जय। आज लक्ष्मण जी कहिस भगवान राम करा, मोला समझा देते प्रभु, समझा देते। त हमर जिंदगी में शोक नाम दुख हे अउ मोह हे, उही घर दुआर, पुत्र परिवार, बारी कोठार, खेती खार, घूम फिर के टोना टार। गरियाबंद के तीर में रहेन, कल दू मंच रहिस। अउ मंच में बइठे बर बइठे रहन, वो दूसर गांव में अनाउंसमेंट होवत रहय, हाथी आए कहिके, ओती हाथी आए। त मैं कहेंव, "हमन नइ डरावन, वो गांव भर रहिगे, गांव भर के मन घेर के हमन ला बइठी।" यज्ञ में गे रहेन। अउ एक दू ठन उहाँ ओती घटना घलो हो गे। वो हाथी माने जानलेवा हमला कर दे दो झन के ऊपर में। वो बिल्कुल 3 किलोमीटर के अंतर्गत में रहे हैं। अउ जेन गांव में हम रामायण गाए हन, मंच में बइठ के तिहों अनाउंसमेंट करिस हे, "भई रतिहा कन रात बिकाल के एती ओती आहू जाहू मत, हाथी ह इही इलाका में हे," कहिके। अउ उहीच में ले नाहके, जेने में हमर रामायण गावत हन, तेनेच में ले नाहके हो। परसदा नाम के गांव में एक ठन घर में बइठे रहन, तो घर वाला हमर करा बतावत हे, चाय पिया पिया, हाथी इही मेर खड़े हे, दुआरी मेर गुरुजी कहिके, दुआरीच मेर, अउ घर भर के मन छत में। वो घरे में बइठे रहे नहीं, लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, शोक घलो हे, मोह घलो हे हमर जिंदगी में, अउ भ्रम घलो हे। कइसना भ्रम हे? हे भगवान, मोर लोग लइका ल काहीं झन होतिस। अच्छा, त काय खवा डरे तेमा? तोरे लोग लइका भले काहीं झन होवय, अब बाकी के तहाँ ले पट पर जाय। बहुत विचित्र दुनिया हे। हे भगवान, मैं झन मरतेंव, त कइसे हलफनामा दे के आतेंव उहाँ ले रजिस्ट्री करके। इही भ्रम हे। बस मिलही धन नहीं, एमा भ्रम हो सकथे, है ना, दुमना हो सकथे। ट्रेन मिलही धन नहीं, एरोप्लेन मिलही धन नहीं, मितान मिलही धन नहीं, समधी मिलही धन नहीं, एमा दुमना हो सकथे, लेकिन मैं मरहूँ धन नहीं, एमा कोई दुमना नहीं। सियान मरबोच। होगे, के दिन में मरना हे? साते दिन में मरना हे। अउ बहुत विचित्र बात हे माता राम हो, 7 दिन में आना हे, 7 दिन में जाना हे, एला बोलथों मैं। अउ सब जानथव कि साते दिन में आना हे, साते दिन में जाना हे। मंगल नहीं तो बुधवार के, बृहस्पति नहीं तो शुक्रवार के, शनिचर नहीं तो इतवार के, अउ इतवार नहीं तो सोमवार के। 7 दिन में आना हे, 7 दिन में जाना हे, अउ 7 बित्तक शरीर हे, अउ 7 बित्तक शरीर ला साते भांवर घुमाना हे। अब मड़वा घर में घुमा, चाहे हमर घर जाओ घुमा। हंसादे भांवर घुमाना हे। अउ उही दिन के घूमत घूमत दुनिया भर घूमना हे। लखन सिया रामचंद्र की जय। तो साते दिन में आना यहाँ तक ठीक है, लेकिन कौन दिन, के बज के, के मिनट में जाना है, एला दुनिया के कोई ताकत नहीं बता सके। अभी तक के न मशीन बने हे, ना बने। न तो आए के बारे में बता सके कोनो, न तो जाए के बारे में बता सके। लखन सिया रामचंद्र की जय। साते बोल बजाना, साते सुर मा गाना है। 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 साते दिन मा आना जाना, भांवर साते घुमाना है। भले लकड़ी कस अकड़ जही, फेर अंटियावे नहीं तो गा। ओ भले लकड़ी कस अकड़ जही, फेर अंटियावे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय कागज मा, काहे रोना गाना। ओ काहीं नइये होना जाना कतका, परता परही कागा रोए गाए मा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। रोजे कन परत हे काठी माटी कतको के। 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 सरी दिन बर तो चले गए संगी साथी कतको के। काहीं कर ले धर ले, ओ काहीं कर ले धर ले, ककरो तिर गोठियावे नहीं तो गा। ओ काहीं कर ले धर ले, ककरो तिर गोठियावे नहीं तो गा। पारी के पारी सबला जाना हवय कागज मा, काहे रोना गाना। ओ काहीं नइये होना जाना कतका, परता परही कागा रोए गाए मा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। ओ रोए गाए मा, बलाए मा जीव आवे नहीं तो गा। लखन सिया रामचंद्र की जय। तो लक्ष्मण ह अगर आचार्य हे तो हम सब जीव मन बर, काबर हमन जीव अन, हमन जीव अन, एकरो बारे में प्रश्न पूछ देथे, जीव कतेक हे? तो रामायण म त लिखाय हे, जीव अनेक हे अउ भगवान ह, हो गे, दाता एक राम, राम एक देवता, राम एक तापस तिय तारी, राम एक अवधेश कुमारा, सबका मालिक एक। हो गे, अउ सबका मालिक नेक। राम एके झन हे। ता जीव अनेक, ये चौपाई दे। जीव अनेक एक श्रीकंता, परबस जीव स्वबस भगवंता। हमन ह परतंत्र हन अउ भगवान ह स्वतंत्र हे। जीव अनेक हे, भगवान एक हे, है ना? अउ जीव ह भगवान के ही अंश हे, त जीव ह अंश कहलाथे, भगवान ह अंशी कहलाथे। जीव ह छोटहा हे, भगवान ह रोंटहा हे। जीव ह बूंद हे अउ भगवान ह समुद्र हे। हो गे? हमर क्षेत्रफल ह असीम, ससीम कहलाथे, जेकर सीमांकन, मूल्यांकन करे जा सकथे, चाहे टोनाटार के एरिया हो, चाहे गिरौद के एरिया हो, चाहे रायपुर, चाहे बिलासपुर, चाहे भारत देश के सीमा हो। हो गे? बाघा बॉर्डर हो तो गे बंटवारा, ओ पार ह पाकिस्तान, ए पार ह हिंदुस्तान। त एक होथे असीम अउ एक होथे ससीम। तो भगवान के एरिया ह असीम कहलाथे अउ हमर एरिया ह ससीम कहलाथे। सज्जनों, सब लिखाय हे रामायण में। अब जीव, त जीव ह कभी भी भगवान के बराबरी नहीं कर सकेगा। जीवे कहूँ भगवान बन जाही, त फेर भगवान काय करही? हैं? खंती कोड़ही वो। लखन श्री रामचंद्र की जय। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। तो जीव घलो भगवान के अउ माया के बंधना घलो ह भगवान के। तो माया के बंधना म बंधाय हे तेन ह जीव हे, अउ बंधना जेन छोड़थे तेन ह भगवान हे। हो गे? मैं अउ मोर, तैं अउ तोर, ओ बेड़ा मेड़ा तोर हे, अउ ठाढ़ी ह मोर हे, अउ मोर मेड़ ल कहूँ खांचे, हाँ त मुही म पाटे। ये तो माया हे। हो गे? यही माया हे। तैं मोर खेत के कहूँ पानी कहूँ लेगे, हाँ, त फेर सोच ले रहा। हो गे? मैं अरु मोर तोर तैं माया, अउ जेहि बस किन्हे जीव निकाया। उही माया ह हम सबला अपन गिरफ्त में ले हे। सज्जनों, जहां तक के मन ह दौड़थे, वहां तक के माया जानना चाहिए। गो गोचर मन जहां लगी, हाँ, गो गोचर जहां लगी मन जाई, ते सब माया जानेहु भाई। भाई, वो सब माया हे। सज्जनों, प्रणाम करो माता सुमित्रा जी के, प्रणाम करो भैया लखन लाल के। गुरु वशिष्ठ जी बता दिस हे, रानी, बहुत किस्मत वाली अस तैं ह, जेन हजार मुख वाले शेष नारायण ह तोर बड़े सुपुत्र लक्ष्मण के रूप में अवतार ले हे रानी, बहुत किस्मत वाली अस तैं ह। तैं धन्य हस, तोर कोख धन्य हे, अउ जिहां के माटी म लक्ष्मण जइसे औलाद जनम ले हे, शत्रुघ्न जइसे बेटा जनम ले हे रानी, वो अयोध्या धाम घलो ह धन्य हे। ये बात ल लक्ष्मण कर बोलिस सुमित्रा, तोर असन औलाद ल जनम देके मैं धन्य हो गेंव लक्ष्मण, मोर कोख धन्य हो गे बेटा, जे राम सीता कर 14 साल बनवास जाहूं कहत हस। मैं दोनों हाथ ल हजार बना के तोला आशीर्वाद देवत हंव। इतना सुंदर शब्द बोल के विदा करे हे लक्ष्मण ल। बूढ़त काल के लइका हे गा, चारों भाई, 9000 साल राज करत बीत गे रिहिस राजा दशरथ ल, एको झन लोग लइका नहीं, हैं? त करबे का? जेकर घर खवैया रहिथे, तेकर घर मखना नहीं फरे अस करे। नानमुन धरथे, तेला बेंदरा खा देथे। त बेंदरा खाही नहीं, त वो ढुल बेंदरा काला खाही? हमर घर ओतका झन परिवार हे, वो बियारा के नानमुन धरही त पैरा तोपथे हमर दाई ह। बाढ़ही, बाढ़ही, कहाँ बाढ़ही? बेंदरा के बारे माढ़े, माढ़ही, नहीं माढ़े। अब बिहान बर पूछबे ना, मखना दाई, वो तो बेंदरा खा दिस गा। अउ जेकर नहीं रहे खवैया, वो ओकरे छानही ल देखबे ना, कबरी कबरी, पंडरी पंडरी, चितकबरी चितकबरी, पिंवरा पिंवरा, खवैया नहीं रहे तेकर घर भाई। रखिया का? हाँ, पंडरी पंडरी, मांगबे त खर्री नहीं देवय। लखन श्री रामचंद्र की जय। तो सियान मन हाना जो रहेगा। बने बने बर दार भात, ररुहा बर सोहारी, अंधरा बर दर्पण होगे भोभला धरे सुपारी। गौंटिया पारा मांदी परिस किथे ना, त दू लाइन के बइठिन किथे। ए लाइन म एती मुंह करके, बुड़ती मुंह करके बने बने मन ह। अउ उत्ती मुंह करके ए लाइन म ररुहा समाज ह। ररुहा, अउ ररुहा मन के बारे म हाना जुरे हे, ररुहा सपनावय दार भात। दार भात। ओमन जागत म नइ पावय दार भात म। तेमन सपना म सपनाथे। पतरी भर भात सिघिया हे, गड्ढा बनाए हन। अउ अच्छा राहेर दाल लबोदा वाली लदलद ले धरावत हे, हम अउ खोदिहा खोदिहा कुलऊ। गिलपटहा सपेटबो अइसे कहाथे। ओ जतके बेर सरपट ले झिंकबो कहिथे, ततके बेर नींद ह टूट जाथे। माने सपना घलो में जे ररुहा मन ह दार भात ला सपनाथे, दार भात ला घलो मन सपना म नइ पावय। तेन मन ह जागत म गा सुक्खा सुक्खा सोहारी ल पागे। 3 दिन के एंठाए एंठाए सोहारी ल। गौंटिया पारा के मांदी म। अउ ओकर सामने म जतका बने बने बइठे रहय, तेने मन ल दुबराज के भात, राहेर के दार, गोलैंदा भांटा। ओमन अउ का कथे, अइसे कर करके अउ झोंकावे दाल ला। त ररुहा मन देखे आंखी कान ला पड़ेर के, किस्मत फूट गे रामकुमार, किस्मत फूट गे। जेन दार भात ला हमन सपना म सपनाथन, तेन दूकर म चल दे हे। 3 दिन के सुक्खा सुक्खा सोहारी हमर म आ गे। नोहे किस्मत फूटे के बात गा। तो पता नहीं कोन सियान हाना जोरे भाई, बने बने बर दार भात होगे, ररुहा बर सोहारी, अंधरा धरे दर्पण ल, भोभला धरे सुपारी। खाना खाए के बाद भी बने मन कहाथे, सुपारी उपारी कोन धरे का जी? तो भोभला सुपारी धरे। बता जे नानमुन दतवन ल घलो घिसथे, तो पेंदियाही लोटा के पेंदी म मार मुरा के, थुथर कुचर के ओह फॉर्मेलिटी निभाथे, मुंह म त एको ठन दांते ह नहीं। तो काय दतवन घिसही ओ? तो जेकर मुंह म एको ठन दांत नहीं, तेन सुपारी धरे, मैं धरे हंव का कहे ले। बहुत विचित्र दुनिया हे। अच्छा, मुड़ कान ल कोर लेते अइसे, घम घम ले चुंदी वाले कंघी खोजत। तो जेकर तीरे तीर में हे दू चार ठन बाल, बाल बचे हे। दू चार ठन बचे तेन उही ल संवारत हे, उही ला। बिल्कुल अइसे धर ले हो। पानी नहीं ढुले मुड़ में, माने पानी नहीं रुके। तो जेकर बाल बाल बचे हे, तेन कथे कंघी त मोर करा हे कका। दे, अब कइसनो करके कोरा गे, तो जब तक दर्पण नहीं देखबे, तब तक के संतुष्टि नहीं होय। होगे, दर्पण देखे के बहुत अकन कारण हे, अउ एके दिन में कतेक कथा ल कहि डरहूं, नहीं कह सकूं। त मुड़ कान कोरा गे, त दर्पण देख लेतेंव, त दर्पण देख लेतेंव कहाथे, त ओ सूरदास दर्पण धरे, अपन खीसा ल निकालत हे। मोर करा संपर्क करना भाई। दर्पण कहाथस त मैं धरे हंव। जेकर दुनिया अंधियार हे, तेने दर्पण धरे किंदरत हे। त जेकर तीर भैंसा कस जांगर हे, तेकर तीर टूटहा नांगर नइ हे, अउ जेकर तीर 10 ठन नांगर हे, तेकर तीर फूटहा जांगर नइ हे। कमइया तीर एक काठा के टेपरी नइ हे, ओकर बर दुकाल पर गे। अलाल के 10 एकड़ चक म 5 एकड़ ह अलाली म परिया पर गे। कमइया किथे, एक काठा के टेपरी होतिस भगवान, तो कमा के सोन उपजा लेतेंव। अलाल किथे, तमाशा के सेती ले गोदरिया बन के चिकारा बजा लेतेंव। जेने मुही ल बांध के आबे, तेने ल फोरे ल जाबे, अउ जेने ल फोर के आए, तेने ल बिहान भर बांधे ल जाबे। हाँ, त फोरी डरे त ओला काय बांधना, अउ जेला बांधी डरे तेन ला, ए फोरई अउ बंधई म उमर बीतत। किसानी अउ परेशानी। तो कमइया कथे, एक काठा के टेपरी होतिस भगवान, तो कमा के सोन उपजा लेतेंव। अलाल किथे, तमाशा के सेती ले गोदरिया बन के चिकारा बजा लेतेंव। जेकर चार झन खवइया कुकुर हे, तेला नान कन खवाए बर रोटी नइ हे, अउ जेन बाल बच्चा बर तरसत हे राजा दशरथ, तेकर घर धान धरे बर कोठी नइ हे। होगे? लखन श्री रामचंद्र की जय। दूसर ल काबर कहिबो, हम तो राजा दशरथ ल कहिबो। बता, 9000 साल राज करत बीत गे रिहिसे, एक झन औलाद नइ रिहिसे। होगे? तो मोर कहे के तात्पर्य हे सज्जनों, माता सुमित्रा किहिस लक्ष्मण ला, अतका दिन ले तोर महतारी मैं रहेंव लक्ष्मण, अब राम सीता के संग म जात हस बेटा, तो राम तोर पिता ए अउ माता तोर सीता ए। सुन, जागत तो जागत, सपना घलो में राम सीता के प्रति तोर हृदय में कोई प्रकार के राग, रोष, ईर्षा, मद अउ मोह, गुस्सा मत करबे बेटा। एक तो तैं बचपन के, हाँ, गुस्सेलहा बानी हस, थोकेच कन म ललिया जाथस। अभी ललियाए म घलो देखथंव मैं, गोरियच मन ललियाथे। अउ तैं हमन ला ललियाही कहिबे तैं। कतको घाम म खड़ा कर दे, 1 इंच अंतर नइ आय। लखन श्री रामचंद्र की जय। एक तो गुस्सियाथे गोरिया ह, तब ललियाथे, अउ अच्छा तिरवर मंझनी मंझनिया के सपेटा परथे। जहाँ तक के मोर गणित बताथे, अउ ललियावत होही त नइ मालूम। लखन श्री रामचंद्र की जय। तैं गोरा नार अस बेटा, अउ थोकन गरम तासीर के अस, रिस मत करबे राम सीता बर। जागत तो जागत लक्ष्मण सपना घलो में। ये जतका प्रकार के विकार हे, विकार ल तैं हा विकार से दूर रहिबे, अउ विकार हा तोर से दूर रहे। अतके बात बोले। राग रोष ईर्षा मद मोह, सपनेहुँ जनि इनके बस हो। सकल प्रकार विकार बिहाई, मन क्रम बचन करेहु सेवकाई। सकल प्रकार विकार बिहाई, मन क्रम बचन करेहु सेवकाई। मन से, बचन से, कर्म से सेवा बजाबे लक्ष्मण, ए मोर आशीर्वाद हे बेटा, जा। इही बात ला लक्ष्मण अपन गठिया के धरे रिहिस। माँ सुमित्रा मोला कहे हे, जागत तो जागत, सपना घलो में तोर हृदय में राम सीता के प्रति कोई प्रकार के दुर्भाव, दुर्विचार, दुर्वचन नहीं आना चाहिए। तो सपना कब आथे? अपने से गुणा भाग करिस। सपना कब आथे? तो सुतबे तो सपना आथे। सुतबे त नींद परथे, अउ नींद परथे त सपना आथे। त लक्ष्मण मन में विचार करिस, मैं सुतबे नहीं करहूँ त नींद कहाँ ले आही? अउ जब नींदे नहीं आही त ओ खट विकार घलो ह कहाँ आही? प्रेम से बोल लखन लाल की जय। 14 साल ले सब जानत हो माता पिता मन, है ना, पुनः नमन करत हूँ आप सबके। अउ हाँ, अतका जरूर हे, हर वक्ता के मुँह ले कुछ न कुछ नवा सुने बर मिलथे, अतका तय हे। जेन ल कभू नहीं सुने रहिबे, तइसनो सुने बर मिलथे। कथा तो उहीच हे, लक्ष्मण ल मैं लक्ष्मणेच कहूँगा, शत्रुघ्न थोरे कहि दूँ, नहीं कहूँ। हाँ, कथा के एक शैली हे अलग हे। कोनो एती ल घुमा के कहिथे, कोनो एती घुमा के कहिथे, ठीक हे। अब गिरौदाना हे, त तैं एती ले आ, चाहे देती ले आ, चाहे ऊपर डहर ले आ। आना तोला कहाँ हे? गिरौदाना हे। अब तैं कइसे आबे, ओ तैं जान। पैदल आबे कि साइकिल में, कि मोटरसाइकिल में, कि स्कॉर्पियो में, कि हेलीकॉप्टर में। लखन श्री रामचंद्र की जय। अर्थ ह अनर्थ नहीं होना चाहिए। लक्ष्मण 14 साल ले नींद, नारी अउ भोजन तीन ठन ल त्यागे हे। काबर त्यागे हे? तो कारण हे। 12 साल ले मेघनाथ, रावण पुत्र मेघनाथ ह 12 साल ले नींद के परित्याग करे हे, सुलोचना जइसे जीवन संगनी के परित्याग करे हे अउ भोजन के परित्याग करे हे अउ कुल देवी निकुंभला के पूजा करे हे। अइसे जगह में पूजा करे हे, जेन जगह में नारी तो दूर की बात, वो जगह में पुरुष के जाना भी वर्जित रहिस। लखन श्री रामचंद्र की जय। बता, ओ पूजा करिस तेला मेघनाथ जानथे, अउ गाथा लिखने वाला तुलसीदास जी जानथे, कवि मन जानथे, अउ निकुंभला देवी जानथे। जेन भगवान के, जेन देवी देवता के पूजा करबे, जाप करबे, त उहीच देवी देवता जानही, तोर बाजू में बइठे तेनो ह नहीं जाने। होगे? मैं काला सुमर के बइठथंव मंच में, त ओला मैं जानहूं, अउ जेला सुमरन करथंव, तेन जानही। हाँ, गजाननम भूत गणादि सेवितम, त ओला सबो झन जानथव। लेकिन मंच में आवत आवत सुमरथंव, ओला मात्र मैं जानथंव। लेकिन करबे का, कलजुग हे, कलजुग में पूजा अइसे करथन कि दुनिया जाने, हैं? दुनिया जाने। छोटे मोटे घंटी में नहीं बने, तब बड़े जने आते बड़े। अउ ती चेत उधर, देख तो काकर मोबाइल रे। देख, देख तो। नहीं कि दे। अउ पूजा करत हे। अउ बाजत हे घंटी, अउ कर्पूर गौरम करुणावतारम। अब बाहरी डहर तो जावा रे। बेंदरा हे किधर हे? अइसनो देखे हमें। बेंदरा खा डरही रे। त अइसने पूजा करबे, नहीं खा दी बेंदरा। नाती मन ल खिसियावत रथे भाई। मैं जब तक अगरबत्ती नहीं घुमाए रहूं अपन घर में, मोर मोबाइल चालू नहीं रहे। काबर आधा चेत मोर इही डहर रही, आधा चेत ओती रही ना, मैं उही डहर के होहूं ना, इही डहर के। जेन मोर से, वो जेला मोर जरूरत महसूस होही, वो आधा घंटा अउ अगोर ली। ये बहुत डिस्टर्ब करथे मोबाइल ह। किन, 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 किन। अउ ते ठिन, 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 ठिन। लखन श्री रामचंद्र की जय। एक तो व्याकरण में नौ काल, वर्तमान में तीन काल। कोन हरे तीन काल? 4 महीना के चमास, 4 महीना के ठंड, 4 महीना के गर्मी, ए हरे तीन काल। अउ तीन काल व्याकरण में भूत, भविष्य, वर्तमान काल। अउ होथे गांव देहात में तीन काल, अकाल, दुकाल, सुकाल। अउ काल होथे आज अउ काल। आज इतवार हे, अब काल कोन दिन हे? सम्मार हे। वो कइसना कोन कलर में हे, कोनो ल दिखत हे? नहीं दिखत हे। हाँ, शनिचर नाकिस तेन ह दिखत हे। तो शनिवार घलो काल हे, अउ रविवार घलो ह काल हे, सोमवार घलो ह काल हे। होगे काल। अउ 2 साल ले होगे हन तेन हरे कोरोना काल। अब रोज के चलत हे तेन हरे मिस काल। तो मरही त बाँचही आदमी। रोज के रोज सुनबे, फेर काकर मिस काल, फेर काकर मिस काल। अउ कई झन के देख तो काकर काल आगे रहिसे घलो कुछ। बहुत विचित्र विचित्र शब्द सुने मिलथे भाई। काकर काल आगे इसे कुछ। लखन सिया रामचंद्र की जय। तो सज्जनों, आज माता सुमित्रा के कहे के भाव हे, मेघनाथ ह तीन ठन जिनिस ल परित्याग करके आराधना, साधना, उपासना, प्रार्थना करे हे, तपस्या करे हे, व्रत करे हे, और तब निकुंभला देवी ओला आशीर्वाद दे हे कि 12 साल ले जेने तीनों जिनिस ल त्याग दिही, तेने तोर ऊपर विजय प्राप्त करही। नींद नारी भोजन परिहरही, 12 वर्ष तासु कर मरही। काबर तीनों ठन जिनिस ह भक्ति के रास्ता में बहुत बड़े बाधक हे, नींद, नारी और भोजन। एकर सेती अक्सर करके कलाकार मन, नाच वाले मन, पंडवानी वाले मन, लीला मंडली वाले मन कार्यक्रम के बाद ही भोजन ल महत्व देथे। नहीं, पहिली कार्यक्रम निपटा लेथन गुरुजी, तेकर बाद भोजन करबो। यहाँ भी हमन ईश्वर भइया ल केहे हन, बइठे ल कहिथस त एक काम कर, हमन खाना नहीं खाना अभी, भोजन नहीं करन, हल्का फुल्का एक आठ बिस्कुट वगैरह खा लेबो, ओकर बाद बइठ जाबो, उठे के बाद भोजन कर लेबो। काबर भोजन करे के बाद भजन ह नहीं बने ल धरे गा। तो 12 साल ले मेघनाथ नींद नारी भोजन के परित्याग करे हे, तो लक्ष्मण ह दो कदम आगे बढ़ के 14 साल ले नींद नारी भोजन के परित्याग करे। सुमित्रा जइसे महतारी, उर्मिला जइसे नारी, अयोध्या के महल अटारी अउ बचपन के संगी संगवारी ल त्याग दिस। वो सुते कहाँ हे गा? 14 साल ले ओहा एक ठन बोइर ल नी चीखे, न भोजन करे हे, है ना, न ओहा सुते हे। अब भोजने नी करे, सुतही कहाँ? आदमी के नींद कब नी परे? जब दुख तकलीफ में रहिथे, तब नी परे। अब हाथी आहे किथे, हाँ, तब नी परे। हाथी आहे किथे, तब नींद नी परे। दहशत में नींद नी परे, दुख तकलीफ में नींद नी परे, अउ जब तक के आदमी खाए नी रहे, नींद नी परे। लइका मन ल घेरी बेरी पूछत हे, देख तो जा तो चूरे धन नहीं रे। होगे? अउ त एक झन कहत हे, "त तहीं जाके पता कर ले न भई, चूरे धन नहीं चले।" वो सुते तेन ल कहत हे, "तहीं जाना।" त उठे के हिम्मत होतिस त चली देतेंव नहीं। उठे के हिम्मत नहीं होवत, काबर? 3 दिन होगे नहीं खाए, उठे के हिम्मत नहीं होवत। अउ ओतके बेर एक ठन सड़िहा सांप ह, वो पटौहा ल गिर गे खटिया ऊपर। अब बताओ, सुते तेन उठही धन नहीं उठही? ए हरे जी के, हाँ, उठही धन नहीं हो, जिंदगी में जतका नहीं भागे, ओतका भागही हो। लखन सिया रामचंद्र की जय। मोरे राजा दुलरवा बेटा, मैं ये कहत हंव कि लक्ष्मण की जिंदगी में शोक, मोह, भ्रम नहीं। काबर ब्रह्म के तीर में हे, तेकर सेती नहीं हे। आदि शक्ति महामाया सीता जी के संग में हे, तेकर सेती भ्रम नहीं। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। का करबे रहि के अवध मा रे बाबू, नइये नफा तोला घाटा हे। का करबे रहि के अवध मा रे बाबू, नइये नफा तोला घाटा हे। माता पिता जइसे राम अउ सीता के, पूजा सेवा तोर बांटा हे। माता पिता जइसे राम अउ सीता के, पूजा सेवा तोर बांटा हे। समय कभू नइ आवय लहुट के, मौका मिले झन गंवाबे, तैं धनुरिहा बन जाबे। मोर राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिहा बन जाबे। रइही जिहें राम सीता, उही मेर पाबे अवध रजधानी ला। रइही जिहें राम सीता, उही मेर पाबे अवध रजधानी ला। तन मन ला अर्पण तैं करके चरण मा, कर ले सुफल जिंदगानी ला। तन मन ला अर्पण तैं करके चरण मा, कर ले सुफल जिंदगानी ला। जागत तो जागत सपना घलो मा, मन मा कपट झन लाबे, तैं धनुरिहा बन जाबे। मोर राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिहा बन जाबे। मोर राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिहा बन जाबे, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिहा बन जाबे, तैं पहरिया बन जाबे। प्रेम से बोल माता सुमित्रा की जय। राम हे तिहें आराम हे, अउ जिहें राम हे तिहें तो अयोध्या धाम हे। अउ राम के कथा होथे तब तक के गांव ला अयोध्या माने जाथे गा। तख्ता म लिखाय रथे, अखंड नवधा रामायण समारोह अयोध्या धाम, कोष्टक म लिखाय रथे, टोनाटार, कोड़ापार, मेड़पार। हैं? गाने बजाने वाला घलो अपन आप ला धन्य मानथे, कथा श्रवण करने वाला समस्त माता पिता उहू मन अपन आप ला धन्य मानथे। गांव ला धन्य कहे जाथे, स्थान ला धन्य कहे जाथे, सुनने वाला के कान, सुनाने वाला के जुबान, दोनों नयन, सब ला धन्य माने जाथे। धन्य धन्य वह गांव को, धन्य धन्य वह ठांव, और धन्य धन्य वह जीव को जो नित लेत राम के नाम। अउ लक्ष्मण हा 14 साल ले सब चीज के परित्याग करे सज्जनों, तो अतका बात ला बिल्कुल हिसाब लगा के देख लो, लक्ष्मण के जीवन में शोक, मोह, भ्रम नहीं। वो पूछे तेन हमर बर पूछे। तो सियान होए के नाते सियान के फर्ज बनथे सबके कल्याण बर कुछ न कुछ उपाय करें। ए भाव, अब भगवान राम ल कहना पड़िस, लक्ष्मण, मैं थोकेच कन में तोला समझावत हंव भाई, थोरे ही महा, थोकेच कन। और समझदार के लिए इशारा काफी, गधे के लिए चारा काफी, अइसे बोलथे बोलिए। अच्छा, ये समझदार वाले जहां तक के बात हे, मैं अंदाज लगात हंव, सियनहा हो, भारत सरकार के 2000 के नोट, 500 के नोट, 1000 के नोट ह मशीने में रहिथे, वो छपत रहिथे, अउ हूबहू डिट्टो ओसने नोट मार्केट में नकली नोट आ जात रहिथे, तो वो नकली नोट बनाने वाला दिमाग कितना आगे हे कहिथंव गा? इतना एडवांस में भाई, ओकर कॉपी कहाँ पाथे, नकल कहाँ पाथे? सरकार जेन गद्दी में बइठे हे, तेकर पैसा पछवा हे अउ नकली पैसा ह मार्केट में चलन शुरू हो जाथे। त थोर दिमाग हे आदमी के, भयंकर दिमाग हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अच्छा, पहिली अंतरदेशी लिफाफा, पोस्ट कार्ड सब लिखें, तो पूरा जतका लिखना हे ततका लिख लेतिन। आखिरी में तहन एकदम करार में, अब ज्यादा क्या लिखूं, आप तो खुद समझदार हैं, तो अउ लिखे के जगह कहाँ हे कहिथंव गा मैं? अउ वही सुरुज में लिख देते, क्या लिखूं, आप तो खुद समझदार हैं। कागज कलम खरीदा नहीं, एकदम नान नान अक्षर में, अब ज्यादा क्या लिखूं? अरे ज्यादा लिखे के जगह कहाँ हे? ते लिखइया भले अपन आप ला समझदार समझत होबे, लेकिन मोर समझ में समझदार नहीं है। हो गे? अब वो चिट्ठी उहाँ गिस तो उहाँ के आखिरी लाइन में देखिस, काय लिखा हे देख तो रे। आप तो खुद समझदार हे कि वो लिखे। अउ पढ़इया पढ़त हे, खुद नहीं समझत का लिखा हे रे। तो नाती ल कथे, देख तो का लिखा हे रे। तब नाती कथे, आप तो खुद समझदार हे लिखे वो। ये सब दल में हिसाब लगात हवं, माने हर आदमी समझदार हावय गा, बहुत समझदार। समझदार के लिए इशारा काफी, गधे के लिए चारा काफी। तो मोर कहे के तात्पर्य हे, भगवान राम कहिस, थोकेच कन म तोला समझावत हंव लक्ष्मण, ते समझदार भाई अस। अंगद करा घलो कहे भगवान राम हा, है ना, बहुत बुझाई तुम्हि का कहूं, परम चतुर मैं जानत अहूं। लंका कांड में। ज्यादा तोला काय समझाऊं अंगद, तैं खुद समझदार हस। हमर मन के काम हो जाए अउ रावण के कल्याण हो जाए जी। उही बुता करबे तैं लंका में जाके, अतके कहे। पाँव परंव भगवान राम के, पाँव परंव अंगद के। इतना सॉलिड माइंडेड हो गे। सज्जनों, थोरे ही मह मैं कहूँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। बीमारी के ठन हे? शोक, मोह, भ्रम, तीन ठन हे ना? त तीन ठन बीमारी हे, त ओकर दवा के ठन हे? वो तीने ठन हे। अउ डॉक्टर साहब मन ह तीने खुराक तो देथे। ये दोनों में आधा आधा बिहने खावे, चाहा समझा। ये दोनों से गो खाना खाए के बाद मंझनिया। अउ दू ढकना दवा, दू ढकना पानी, अउ एक ठन कैप्सूल रथिया कन सुते के बेरा। तीन टाइम खावे, 3 दिन ले खावे, बिहान भर फेर आवे। लखन श्री रामचंद्र की जय। 3 दिन के दवा लिखा गे, 3 दिन के दवा दे डरिस, अउ 3 दिन ले खाना हे, अउ तीन खुराक खाना हे, चौथइया दिन फेर जाना हे। आना हे। काबर आना हे? आज गहिर उथी ल बताना हे। काट करी धन नहीं, हो गे। अउ तीन ठन बीमारी तो रहिथे गा। सर्दी लेके खांसी, अउ सर्दी अउ खांसी लेके हल्का हल्का बुखार, हो गे। तो बीमारी जब तीन ठन हे तो ठीक तो लिखथे डॉक्टर साहब मन दवा ल तीन ठन। हैं? हो। अच्छा, दुनिया में बड़ा विचित्र विचित्र मरीज हे। डॉक्टर साहब मन के हॉस्पिटल में जाबे न त धन चिन्ह रहिथे अइसे, प्लस। एक ठन डांड़ी अइसे रहिथे, एक ठन डांड़ी अइसे रहिथे। ते झन मरीज हे, डॉक्टर साहब ला पूछत हे। हाँ, डॉक्टर साहब ला पूछत हे। ए दू ठन लाइन कइसे रहिथे डॉक्टर साहब? एकर अर्थ का हे? एक ठन डांड़ी अइसे हे, एक ठन डांड़ी अइसे हे। त डॉक्टर ओकरे हिसाब से, अउ पिए घलो दिस ओ मरीज हे। त ओकरे हिसाब से बता दिस, का हे ना, सियान, ये दूनों डांड़ी के अर्थ ये होथे, आदमी मोर हॉस्पिटल में आथे त अइसे होके आथे, तहन इहाँ ले अइसे होके। लगन से रामचंद्र की जय। जय। मोर टाइम पास हे भई, सीरियसली गोठ नो हे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। माने खड़ी होके आथे, तहन ले बेड़ा होके। भगवान के दूसरा स्वरूप माने गे डॉक्टर साहब मन ला, है ना? तो भगवान राम किहिस, तैं हा मन लगा के सुनबे, तो मन लगा के सुनबे तो हमरे ऊपर लागू होथे सज्जनों। अउ जतका माता मन बइठे हो, सबसे निवेदन करे जाथे कि मन लगा के कथा ला सुनना चाहिए। एक झन के तन ह घरे में रहिथे, लेकिन मन ह एती मंच डहर आ जाथे। बिहनिया पूछबे ओला ना, का का कथा होही, ते एक ठन वो बता देथे। ओकर तन ह भले में नहीं आ रहा है, लेकिन मन ह आ जाथे। वो घर रखवार के नाम से भले रुके रथे, होगे। अब एक झन इहीच में राख बइठे रथे, फिर का हे कथा चलत हे, कोई मतलब नहीं रहे। का गाना बजना चलत हे, कोई पता नहीं रहे भाई। कहाँ गे रहे रामायण सुने ला? का का कथा होही, को जानी, बइठे बर बइठे रहे। तो जगह घेर भार के बइठे हे का धरती गरू? हैं? अउ देखथंव कभू कभू कोनो कोनो नवधा मंच में कथा के भाव में पूरा पब्लिक डूब जाथे। अउ उही बीच में एक आध झन अइसनो बइठे रहिथे, जेकर ऊपर कथा के कोई असर, ओकर देह नहीं घुरघुरावय, वो मिलखी तक नहीं मारे भाई। उही ल देखथंव त अइसे लगथे, ये बइठे बइठे रेंग दिस का हे, बइठे बइठे रेंग दिस का, काबर लट्टू लगे रहिथे, वो बरत होही कहिबे, पता चलथे वो तो उठ गे। अइसे नहीं होथे का? लट्टू लगेच रथे, लेकिन देखबे तब पता चलथे वो ह फिर जुड़ गे। तो ओसने भीड़ में घलो एक आध झन रहिथे, जेन बइठे बइठे फिर जुड़ गे का? ओकर ऊपर कथा के कोई असर नहीं होवय, चाहे हास्य रस में बोल, वीर रस में बोल, करुण रस में बोल, श्रृंगार रस में बोल, पूरा नौ रस में बोल, ओकर ऊपर कोई असर नहीं होवय। तो सोचे ल पड़थे, ह जियत हे ते रेंग दिस जइसे। लखन श्री रामचंद्र की जय। तुलसी इस संसार में भांति भांति के लोग। होगे? तो मन लगा के सुनबे तो कथा में रस मिलही। कइसना रस मिलही? तो नौ रस मिलही। अउ कइसना रस मिलही? असली रस, राम रस, भक्ति रस मिलही। चारहु वेद पुराण अष्टदश, चारहु वेद पुराण अष्टदश, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस। मुनि जन धन संतन को सरबस। सार अंश सम्मत सब ही की। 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 मोर ईश्वर भैया कहे रिहिस मोला, एक ठो गाना ल गा दे भाई, राजा मोरध्वज अउ महारानी अउ ओकर बेटा ताम्रध्वज। पता नहीं वो गीत में अइसे का हे, वो गीत के बहुत फरमाइश होथे। सुन रानी, अब राजा के तो मोरध्वज नाय रिहिसे, तेकर बेटा के नाम ताम्रध्वज। बिलासपुर चिंगराज पारा लक्ष्मी चौक में गीत ल गाए रहेंव, रिकॉर्डिंग होगे, रिकॉर्डिंग ल कंपनी वाले उठा लिस अउ कंपनी से फिर ओह कैसेट जारी कर दिस, आम पब्लिक में आ गे। तो रानी का नाम, मोरध्वज के अर्धांगिनी के नाम, माता राम मन जानथे कोई झन? नोनी मन नहीं जानो। महारानी के नाम महारानी पिंगला। जैसे राजा हरिश्चंद्र, रानी के नाम तारामती, बेटा के नाम रोहित कुमार। तो इहू ल कई जगह प्रश्न पूछथे कि महारानी के नाम का हे? मोरध्वज सुनथन, ताम्रध्वज सुनथन, महारानी का नाम? तो ओकर नाम महारानी पिंगला। अंधरी अंधरा के नाम ल घलो कई जगह पूछथे, ओकर का नाम रहिस गा? तो एक कल्प के अंधी अंधा, शांतवंत ज्ञानवती, श्रवण कुमार के दाई ददा के नाम शांतवंत ज्ञानवती, वो ब्राह्मण हे। अउ राजा दशरथ के जेन सग बहिनी अउ बहनोई अउ सग कपिला भांचा, त ओकर नाम आने रिहिस। श्रवण कुमार के पिताजी के नाम उद्यान ऋषि अउ ओकर माता श्री के नाम चंद्रकला। ये दू कल्प के बारे में कोई जगह पढ़े रहे। बाप के नाम उद्यान ऋषि, माता के नाम चंद्रकला, बाप के नाम शांतवन, माता जी के नाम ज्ञानवती। त राजा मोरध्वज, सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। आराम काट के देबे कहिथे। आराम काट के देबे कहिथे, बेटा ला दू चानी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। देके जुबान ओमन ला आए हंव तोर तिरन मा। देके जुबान ओमन ला आए हंव तोर तिरन मा। एकलौता बेटा के संग हा छूट जाही आज के छन मा। एकलौता बेटा के संग हा छूट जाही आज के छन मा। देके जुबान ओमन ला आए हंव तोर तिरन मा। देके जुबान ओमन ला आए हंव तोर तिरन मा। एकलौता बेटा के संग हा छूट जाही आज के छन मा। एकलौता बेटा के संग हा छूट जाही आज के छन मा। हम नइ रहिबो ए दुनिया मा। हम नइ रहिबो ए दुनिया मा, रहि जही अमर कहानी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। बघवा भूखाए हावय, खाही एक फांकी ला। बघवा भूखाए हावय, खाही एक पांती ला। एक चानी ल रांधबे पथरा, कस करके छाती ला। एक चानी ल रांधबे पथरा, कस करके छाती ला। बघवा भूखाए हावय, खाही एक फांकी ला। बघवा भूखाए हावय, खाही एक फांकी ला। एक चानी ल रांधबे पथरा, कस करके छाती ला। एक चानी ल रांधबे पथरा, कस करके छाती ला। रहय परन झन रोबे गाबे, रहय परन झन रोबे गाबे, छूटत हे कुल के निसानी सुन रानी। इतना भयानक भयानक परीक्षा होय वो जमाना में, वो हिसाब में तो अभी कहीं परीक्षा नहीं होय, हैं? प्रतियोगिता मंच में मंडली वाले दरी नहीं बने, सरी जनो गाना बढ़िया गावत रहिथे, प्रतियोगिता मंच में दबाव में आ जाथे, सबके नजर पीलीच बत्ती में, उहिच ल देखत रहिथे। जब करुण रस के कथा चलथे तो गाने वाला, सुनाने वाला कलाकार के आंखी ले घलो आंसू गिरे ल धर लेथे। होगे, पूरा पब्लिक के आंखी ले आंसू गिरे ल धर लेथे सियान। जब कथा के गहराई में घुस के कहिबे तब, ओकर सेती मैं एकदम नॉर्मल रूप में निकालथंव। काबर? ओंठ हर थरथराय ल धरथे, जीभ हर कांपे ल धरथे, टोंटा भसरियाय ल धरथे, आंखी डबडबाय ल धरथे। एकर सेती ऊपरे ऊपर निकाले ल लागथे। मोर कहे के तात्पर्य ये हे कि कहइया घलो रो डरथे, कथा सुनइया घलो रो डरथे, हैं? त ओ कइसना महतारी बाप हे, जेन औलाद ल जनम दे, तेने ल अपन हाथ म आरा म काटना हे, नहीं काटी दिन। आंसू नहीं गिरना हे। बता तो, कथा सुन के सुनाने वाला, सुनने वाला के आंसू आ जाथे। ये नानमुन बात हे, बहुत बड़े बात हे। उहू परीक्षा में अव्वल नंबर में ओमन पास हो हे, अउ तब आज कलयुग में हमन कलाकार मन ओकर महिमा ला गावत हन। कोन जमाना के राजा रानी हे? होगे, देखे त नहीं हन, लेकिन एक ओकर सुंदर स्वरूप आंखी में झूलथे। अरे ओकर महिमा ला वो गाथा ल मैं अपन पिताजी के मुंह ले सुने रहेंव, मोरध्वज के बारे में, ओला अपन ढंग से रचना करके गाथंव। तो अइसना अइसना परीक्षा होय हे। अच्छा, एक फांकी ल बघवा ल देना हे अउ एक फांकी ल खुद हाथ म भोजन बनाना हे अउ परोसना घलो हे। ले तो बता, तो अइसना अइसना परीक्षा होय हे। तो कइसे ओमन अमर नहीं रही? अमर हवय, ओमन मरे के बाद भी अमर हे। ठीक। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। आरा म काट के देबे कहिथे। आरा म काट के देबे कहिथे, बेटा ला दू चानी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। भैया मन शांत होके, भैया मन शांत होके सुनव गा कहानी। मोरध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। मोरध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। भैया मन शांत होके, भैया मन शांत होके सुनव गा कहानी। मोरध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। मोरध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। एक दिन अर्जुन हर कहिथे, सुन तो कन्हैया लाल। एक दिन अर्जुन हर कहिथे, सुन तो कन्हैया लाल। राधा के मोहन अउ बलदाऊ जी के भैया ला। राधा के मोहन अउ बलदाऊ जी के भैया ला। मोर ले बढ़ के भक्त नइये तोर दुनिया मा। मोर ले बढ़ के भक्त नइये तोर दुनिया मा। पताल स्वर्ग लोक देख डारेंव भुइयां मा। पताल स्वर्ग लोक देख डारेंव भुइयां मा। अर्जुन ला हो जथे गाड़ा भर गुमान गा। अर्जुन ला हो जथे गाड़ा भर गुमान गा। एक ले सेक मोरो भक्त कथे भगवान गा। एक ले सेक मोरो भक्त कथे भगवान गा। आज मोर भक्त ले अर्जुन तहूँ चल के देख ले। आज मोर भक्त ले अर्जुन तहूँ चल के देख ले। आज मोर भक्त तीरन तहूँ पासा फेंक ले। आज मोर भक्त तीरन तहूँ पासा फेंक ले। बात ला कभू नइ टारिन। बात ला कभू नइ टारिन। राजा अउ रानी। मोर ब्रज राजा जइसे कोनो नइ दानी। मोर ब्रज राजा जइसे कोनो नइ दानी। भैया मन शांत होगे, भैया मन शांत होगे, सुनव गा कहानी। मोर ब्रज राजा जइसे कोनो नइ दानी। मोर ब्रज राजा जइसे कोनो नइ दानी। कृष्ण भगवान कहिथे बात सुन ले बीर के। कृष्ण भगवान कहिथे बात सुन ले बीर के। एकलौता बेटा ला देबे दू पांकी चीर के। एकलौता बेटा ला देबे दू फांकी चीर के। आराम बेटा ला झन चिरिहौ धीरे धीरे। आराम बेटा ला झन चिरिहौ धीरे धीरे। एको बूंद आंसू घलो चिरे के बेरा झन गिरे। एको बूंद आंसू घलो चिरे के बेरा झन गिरे। बघवा भूखाए हावय, खाही एक फांकी ला। बघवा भूखाए हावय, खाही एक फांकी ला। रानी के हाथ मा रंधवाबे भाग बांकी ला। रानी के हाथ मा रंधवाबे भाग बांकी ला। बात ला कभू नइ टारिन राजा अउ रानी। मोर ध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। मोर ध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। भैया मन शांत होगे, भैया मन शांत होगे, सुनव कहानी। मोर ध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। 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 लखन सिया रामचंद्र की जय। तो दौड़ म गावत रहें, तेन ला पिताजी के मुंह ले सुने रहें, वो अइसने गावे हो। अउ पहिली जेन गीत गाए ना, सुन रानी जोगी आए हमरो दुआरी, त ओ रचना ल मैं करे रहें। त दू किसम के घलो गा दें अउ दू पर्दा म घलो गा दें। लखन सिया रामचंद्र की जय। होगे। और कुछ अनाउंसमेंट करना है क्या? लिखना। थोरे ही मह मैं कहउँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। चित म बइठे हे गुरु के मन के शब्द। अभी बताए ना कि गुरु जी गावे तेन ला अभी गाए हंव, तो वो गावत रिहिस त चित से, चित लगा के सुनत रहे। कहाँ डायरी नहीं खोले हंव, नहीं खोले हंव, है ना? 2.5 घंटा हो गया, आधा घंटा हो गया, तन टारगेट पूरा हो गया मोर, हो गया। तो चित म बइठे तेन जियत भर नहीं भुलावे। लेकिन ठीक है ना, आरती करो, काबर नहीं करो। ता राम रट मन, राम रट मन, राम रट मन बावरे। भजन बिना भव सिंधु में डूबेगी तेरी नाव रे। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राख। मानुष तन ऐसे जले कि कोयला बने न राख। हीरा तो चुपचाप रहे, कांच करे झनकार। ज्ञानी कुछ बोले नहीं, बक बक करे गंवार। सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, माया दू किसम के होथे लक्ष्मण, एक विद्या माया जेन ह सुख देथे, एक अविद्या माया जेन ह दुख देथे। ज्ञान ओ हरे, जहाँ कोई प्रकार के मान के भाव नहीं रहे, ज्ञान ओ हरे। लेकिन करबे का, हमी मन तो कलाकार मन हन, तो ये सब जिनिस म रहिथन। हमन ला मान भी चाही, हमन ला सम्मान भी चाही, है ना? मान सम्मान नहीं मिले तो अपमान महसूस होथे, मान सम्मान ज्यादा मिल जाथे तो अभिमान घलो होथे। बहुत खतरनाक जिंदगी जीथन, खतरनाक मोड़ से गुजरथन, इससे जिंदगी नहीं जियन। अउ दिनों मान गावत हे, रथिया कन घलो गावत हे। अउ चारों ठन शब्द में मान शब्द जुड़े हे, मान, सम्मान, अपमान, अभिमान। मान चाहे झन मान। हमन उही डहर जादा आथन जाथन, जेन डहर मान सम्मान बढ़िया रहिथे। अउ हर कलाकार हर कलाकार ल पूछथे, काबर कलाकार ह कलाकार के परिवार में गिनती होथे। त ओती कइसने हे, गरियाबंद हर कइसने हे मान सम्मान, कांकेर बस्तर तरफ कइसने हे मान सम्मान। हर साल उड़ीसा जाथन, हर साल उड़ीसा। बहुत सुंदर कार्यक्रम होथे, बहुत सुंदर कार्यक्रम। मध्य प्रदेश चल देन रामायण में, महाराष्ट्र चल देन, नागपुर चल देन, उड़ीसा चल देन, छत्तीसगढ़ में तो रात दिन गाते हैं। तो मान सम्मान। तो कभू कभू कहिथंव मैं, हाँ, अरे सरी दिन चिकन चिकन खाए ल नहीं मिले, कभू कभू भजिया नसीब घलो नहीं होय, कभू कभू भाजी से घलो बरोबर नहीं चुरे रहे, तो उहू ल स्वीकार करना चाही, है ना? ऐसे में तो ओकरे सेती मैं बिल्कुल नॉर्मल रहिथंव। कोनो दिन खाए खाए बर अब्बड़ मिलथे, कोनो दिन काहीच नहीं मिले, अइसनो हो जाथे। सुख मिलत हे तो भगवान के कृपा हे, दुख मिलत हे तो भगवान के इच्छा हे। जब खाए बर देथे भगवान ह जेन दिन, तो दिन मुंह ले अपन मन के शब्द निकलथे, आज भगवान ह खाएच खाएच के देवत हे, खाए खाए के देवत हे। आ तो कोनो दिन नहीं मिली तो ओकरे ऊपर फेर बात ल खपल दे, आज भगवान ह काहीं नहीं बनाए, हैं? भजिया तक नहीं बनाए, ऐसे कहि दे। कभी सुख तो कभी दुख। कभी सुख तो कभी दुख तो, कभी सुख तो कभी दुख तो। सुख आएगा, दुख जाएगा, करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। मेरे यार, मेरे मीत, सुख आएगा, दुख जाएगा। रथिया से थोरे रह रही गा। रात ह जाही, दिन मन आही, दिन ह जाही तो रात आही। पहिली चढ़ऊ पड़थे, तेकर बाद उतारू पड़थे, पहिली उतारू पड़थे, तेकर बाद चढ़ऊ पड़थे। ते तो हमर जिंदगी के साथी हे। तो आज भगवान राम कहाथे, लक्ष्मण, एक ठन ह सुख देथे, एक ठन ह दुख देथे। ज्ञान मान जहाँ एक नाही, देख ब्रह्म समान सब माही। का भाव हे? सिया राम मैं सब जग जानी, करऊँ प्रणाम जोरि जुग पानी। राम के स्वरूप म देखना चाही, सारी दुनिया ल भगवान के स्वरूप म देखना चाही। माता सौरी कला घलो कहे, सातों सम मोहि मैं जग देखा, सपनेहुँ नहीं देखई। आने आने हो गए। सातों सम मोहि मैं जग देखा, हैं? मो ते संत अधिक करी लेखा। ये हे। त अउ बैरागी उही हरे लक्ष्मण, जेन हा तीन ठन गुण ल त्याग दे हे, सब प्रकार के सिद्धि ल त्याग दे हे। हमन हा, त हमन तो साधने करत हन, काबर साधन करत हन? त कोनो न कोनो दिन ले, हाँ, सिद्ध परही, कइसे सिद्ध नहीं परही, बिल्कुल सिद्ध होबोच, अइसे कहिके हमन साधन करत हन गा। साधन करत हन त साधक हन, अउ जेन सिद्ध हो डरे हे, त वो सिद्ध हे। अब ये संगीत कला के बारे में मैं स्पष्ट बोलत हूँ, जेन दिन ले हम सीखत हन, तेन दिन ले आज तक सीखते हैं। आज हम अपन राम कुमार भाई ल पूछे हंव, जेला जानथस राम कुमार? त नहीं जानव भैया, बढ़िया बात हे, लेन मैं का दिन बताहूँ, त सीखते तो हम हैं। महूँ पूछत हूँ अपन बड़े करा, देख इसे अउ कहे मैं, ले गुरुजी करा जाहूँ, ते का दू ठन अउ गाना उना लाहूँ, त तालीम उलीम करबो। ये सीखे के, जियत भर सीखे के। लखन सिया रामचंद्र की जय। जय। अउ कितना सुंदर बात हे कि हमर में जेन ये सुंदर भाव कहूँ हृदय में के गहराई में बैठ जाए कि अउ सीखबो, अउ सीखबो, अउ सीखबो। ये भाव जियत भर रहना चाहिए। अच्छा, जीव कोन हरे लक्ष्मण? त जेन हा न तो माया ल जाने, न भगवान ल जाने, न अपन आप ल जाने, न माँ बाप ल जाने। अउ माँ बाप ल जानथे तो नहीं माने, उही ह जीव हे। अउ जेन हा बंधना म घलो बांधथे अउ बंधना ल घलो मुक्त करथे, अउ जेन हा माया के प्रेरक हे, माया ल प्रेरणा देथे, रिमोट कंट्रोल उही धर रहिथे, तेने ह भगवान हे लक्ष्मण, उही भगवान हे। अइसे बड़ा सुंदर भगवान राम ह बहुत विस्तृत रूप में छोटे भाई लखन लाल के पास में ये बात ल बोलत हे। लखन श्री रामचंद्र की जय। बोल लखन सिया रामचंद्र की। अभी मंचस्थ में आरती होना है, तो समस्त श्रोतागण से मोर निवेदन है कि आप मन अपन यथास्थान में रहा, ए सुग्घर मानस रूपी गंगा के आरती लेना है। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बहुत अपार खुशी होथे, कम से कम साल भर में ये दूसरा साल हे। दोबारा आमंत्रण यहाँ से हमर परम श्रद्धेय, परम परिवार आदरणीय सम्मान्य हमर ईश्वर भैया जी के द्वारा जेन यहाँ से आमंत्रण टोनाटार तक जाथे, अउ हमन प्रयास करके यहाँ तक के आथन, जौन बनथे गाथन, बजाथन, सुनाथन, अउ ओकर ले ज्यादा कहीं आप सबके पावन दर्शन पाथन, ये बहुत बड़े बात हे। तो पुनः मैं परम पावन धाम ग्राम गिरौद के पावन भुइयां ला प्रणाम करत हूँ। समस्त माता पिता, जम्मो गांव के डीह डोंगर, देवी देवता सबके प्रणाम करत हूँ। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। और भगवान के आरती हे, भगवान के आरती में आप सब ल सम्मिलित होए के सावधान के मुद्रा में ताली बजाते हुए गावत बनत हे तो गाना चाहिए, नहीं गावत बनत हे तो कोई बात नहीं, कम से कम लय में, ताल में ताली बजाना चाहिए। गावत नहीं बनत हे, गुनगुनावत रह। उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती। आरती उतारूं तन मन धन वारूं। आरती उतारूं तन मन धन वारूं। आरती उतारूं तन मन धन वारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। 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 कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। युगल छवि को सदा निहारूं। युगल छवि को सदा निहारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। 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 चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन दुनिया सारी। उन चरणों में जीवन वारूं। उन चरणों में जीवन वारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। आरती हनुमत के मन भावे। आरती हनुमत के मन भावे। राम आरती शिव नित गावे। राम आरती शिव नित गावे। सुन सुन मैं निज जन्म संवारूं। सुन सुन मैं निज जन्म संवारूं। हे राजा राम तेरी आरती, आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय पी की। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय प्रीति। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। शुक सनकादि शेष अरु सारद। शुक सनकादि शेष अरु सारद। बरनि पवन सुत कीरति नीकी। बरनि पवन सुत कीरति नीकी। आरती श्री रामायण जी की। आरती श्री रामायण जी की। चारहु वेद पुराण अष्टदश। चारहु वेद पुराण अष्टदश। छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस। मुनि जन धन संतन को सरबस। सार अंश सम्मत सब ही की। सार अंश सम्मत सब ही की। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय पीकी। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय पीकी। गावत संतत शंभु भवानी। गावत संतत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कविवर जु बखानी। व्यास आदि कविवर जु बखानी। काग भुसुंडि गरुड़ केहि की। काग भुसुंडि गरुड़ केहि की। काग भुसुंडि गरुड़ केहि की। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय पीकी। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय पीकी। कलिमल हरण विषय रस फीकी। कलिमल हरण विषय रस फीकी। सुभग सिंगार मुक्ति जुगति की। सुभग सिंगार मुक्ति जुगति की। जलन रोग भव मूरि अमी की। जलन रोग भव मूरि अमी की। तात मात सब विधि तुलसी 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 की। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय पीकी। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय पीकी। कंचन थाल कपूर लौ छाई। कंचन थाल कपूर लौ छाई। आरती करत अंजना माई। आरती करत अंजना माई। जो हनुमान जी की आरती गावे। जो हनुमान जी की आरती गावे। बसि बैकुंठ परम पद पावे। बसि बैकुंठ परम पद पावे। लंक विध्वंस कीन्ह रघुराई। लंक विध्वंस कीन्ह रघुराई। तुलसीदास प्रभु कीरति गाई। तुलसीदास प्रभु कीरति गाई। तुलसीदास प्रभु कीरति गाई। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। दुष्ट दलन रघुनाथ कला की। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताग्रज राम राम, श्री राम राम रणकर्कश राम राम, श्री राम राम शरणं भव। राम राम। यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च, तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। श्रीमद् गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। स्थान देवी देवताओं की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। सकल संत समाज की जय। आज के इस परम आनंद की जय। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पतये नमः। अब एती के कार्यक्रम हमर आदरणीय सम्मानी, हमर सम्मानी परम श्रद्धेय उद्घोषक मंच में है ना, बहुत एक सफल संचालक के रूप में है ना, जाने जाते हैं, हमर आदरणीय सम्मानी परम प्रियवर रतेल भैया के द्वारा। सियावर रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। आप सब अपने अपने स्थान पे यथायोग्य बैठ जाएंगे। रामायण जी की आरती आप तक जरूर पहुंचेगी और प्रसाद भी पहुंचेगी। आप सबसे आग्रह, अपने अपने स्थान में सकुशल बैठ जाएंगे। माता श्री, एक मिनट लग भैया। माता श्री परम पूजनीय आदरणीय सम्मानीय रतनी बाई की तरफ ले, रतनी बाई साहू की तरफ ले 25 रुपया, 30 रुपया मानस परिवार टोनाटार ला आशीर्वाद के रूप में सप्रेम हे समर्पित करे हो। महतारी के चरणारविंद में सादर प्रणाम करत हूँ। माता जी के सम्मान में एक बार जम्मो माता पिता सब कोनो सम्मान में ताली बजा दव। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल समस्त कुटुंब परिवार की जय। उनकी श्रद्धा भक्ति की जय। और प्रेम से बोल भक्त माता कर्मा की जय। बोल राजा रामचंद्र की जय। किसी ने किसी से पूछा, किसी ने किसी से पूछा, तुम्हारा कामकाज कितना है? किसी ने किसी से पूछा, तुम्हारा व्यापार कितना है? पर किसी से किसी ने ये न पूछा कि राम चरणों में तुम्हारा प्रेम कितना है, राम चरणों में तुम्हारा प्रेम कितना है। हम सबका प्रेम राम चरण में होना चाहिए। आदरणीय ध्रुव जी आप सब ल बतावत रहिस प्रेम के बारे में, और बहुत सुंदर पावन प्रसंग अरण्य कांड के दोहा क्रमांक 14 ला बहुत अध्यात्म के रूप में पिरोय के घलो प्रयास करत रहिसे। वैसे प्रसंग ला रामचरित मानस में लक्ष्मण गीता के नाम से घलो जानथे। ये प्रसंग ला लक्ष्मण गीता के नाम से घलो जानथे। जेन पांच ठन प्रश्न पूछिस ओकर उत्तर घलो बहुत सुंदर ढंग से भगवान राम लक्ष्मण ला दे रहिसे। माया के बारे में प्रथम बता रहिस। वैसे माया दो प्रकार के होथे, एक विद्या माया अउ एक अविद्या माया। अतकच ला समझना है, एक माया का है? विद्या, अउ एक माया है अविद्या। अभी जेन कथा चलावत रहिसे आदरणीय गुरुदेव हा, वो हा एक प्रकार से थ्योरी है। जैसे लइका मन स्कूल में पढ़थे, वेल्डर है, इलेक्ट्रिशियन है, एमन जब पढ़थे तो लिखई पढ़ई काम ला थ्योरी किथे, अउ उही ला जब काम में लग जथे, ओला किथे प्रैक्टिकल। ये जगह जतका चर्चा चलत रहिसे, वो हा मोर सन, वैसे गुरुजी के सामने में बोलना, सूर्य ला दीपक दिखाना, ऐसे हो जही। अथाह ज्ञान के भंडार, पर भी थ्योरी ला, जैसे थ्योरी पूरा होइस, प्रैक्टिकल चालू हो जथे। दोहा क्रमांक 17 से सूर्पनखा के कथा आथे, बस तीन दोहा के बाद जस्ट। सूर्पनखा रावण कर बहिनी, दुष्ट दलन दारुण दुख अहिनी। यहां से प्रैक्टिकल चालू हो जाथे। तो आप सब बहुत सुंदर ढंग से कथा के रसास्वादन करेव।